सोलबायासी मुई गजरा कसी सोलबायासी मुई गजरा कसी माटी के नई कुलिया छुआ सो नई रे पहरी पहरी तंटी बसी जाईची हौ लाख टका मोर झुमका हे मां केवल अशांति पइला से बुढ़ार हां सोलबायासी मुई गजरा कसी सोलबायासी मुई गजरा कसी लाख टका मोर झुमका मुई तो लालपन बीबी मुई तो लालपन बीबी मुई तो लालपन बीबी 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 के मुई तो लालपन बीबी किए है वो मोर चिड़िया टिका मुई तो लालपन बीबी किए है वो मोर चिड़िया टिका मुई तो लालपन बीबी किए है वो मोर चिड़िया टिका सोलबायासी मुई गजरा कसी सोलबायासी मुई गजरा कसी लाख टका मोर झुमका मुई तो लालपन बीबी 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 मुई तो लालपन बीबी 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 है मुई तो लालपन बीबी किए है वो मोर चिड़िया टिका मुई तो लालपन बीबी किए है वो मोर चिड़िया टिका मुई तो लालपन बीबी किए है वो मोर चिड़िया टिका मुतो लालपन बीबी किए है बम हो चिड़िया टिका मुतो लालपन बीबी किए है बम हो चिड़िया फल हो तो लालपन बीबी र कौन रो अच्छा आज्ञा भौणी गोटे सुंदर गीत गाई आज्ञा अच्छा मोर भाई मानको टिके मनोरंजन कराउथिला हाँ तमर कोन हला एटा आज्ञा मो जमान देश जम्मान दश माने माने मो जन्म रे एंती अछि मो एंती हलुची माच्छा नन्ना तम जन्म दश तम जन्मरु हलुच हाँ मो जन्म रे एंती अछि आ काम बेले कोन कर तमे कौन काम बेले एंती करी एंती भी हलै हाँ सब मो हरुची र अच्छा बस तमे कौन डिस्टर्ब नो बस हलुची काहे के हलुछ मो बापा माँ जगन्नाथ दर्शन करिया जाइथिले अच्छा जेते बेले 12 स्टेशन पार हेला मो माँ गर्भवेदना संभाली पारले अच्छा से मो माँ पेट भितरे थिली कोन मो अरे माँ सेटा पेट भीतर नुह पेट भीतर मां पेट भीतर पेट भितरे थिली अच्छा मो माँ गर्भवेदना संभाली पारलानी सेई ट्रेन भितरे मते जन्म देला हां से ट्रेन टा जेमिति हलुतिला हां मोर हलिबा दसुटा पसी जाई अच्छा मोर एमति हलुची सब बळे आ तमर सेम सब दिन हलु थाउ हां एमति हलुची आ अच्छा आज्ञा ई निशटा कोन जन्मरु आनिछ ना एटा रुवानी सो रुआ हां रो अच्छा रुआ निश कोन गोटे अछि हां माने रोई दबा माने एटा बाहर कदेले हबो रोई देले हबो हे, बाहर पड़िला हसी पड़िला एक बस जन्म रहित बडा उठी के रहित बस मो ताको रोईची हां मो तो सब तमर नाही आ रोइबो आ हां बस हां तम सेहेरा हम हां हां बस जवानी मनीषा भरे चानी मोमहु भरानु काजन मोटे हे जवानी मनीषा भरे सोज नदिए धर लुटिने ना के जमुना जवानी मनीषा भरे चानी मोमहु भरानु काजन मोटे सोज नदिए धर लुटिने ना के जमुना चंदेरी हिलेती मो बिजली ही बत्ती चंदेरी हिलेती मो बिजली चंदेरी हिलेती मो बिजली ही बत्ती चंदेरी हिलेती मो बिजली बत्ती जलमल मोका न झुमका मुईता लालपन बीबी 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 हे मुईता लालपन बीबी किए है वो मोर चिड़िया टिका मुईता लालपन बीबी किए है वो मोर चिड़िया टिका अच्छा बड़ा भाई आज्ञा अच्छा तमरो कोन होछि एडे एटा आज्ञा पर्वत आसन पर्वतासन हां पर्वत एमति पर्वत आसन माने मो गोजगुरु बाबा आमदेव अरे कोन गुरु गोजगुरु
ହଁ ଠିକ ଅଛି ଯୋଗ ଆସନ ଯୋଗ ଆସନ ଆଜ୍ଞା ଆପଣ ମାନଙ୍କ ଗାଁରେ ସବୁ ଡକେଇଛନ୍ତି ଆଚ୍ଛା। ମୁଁ ଯୋଗ ଶିକ୍ଷା କରିବାକୁ ଆସିଛି ହଁ ଯୋଗ ଶିକ୍ଷା ଦେବି ହଁ ପର୍ବତାସନ କଲି ହଁ। ଆଉ ଗୋଟେ ଅଛି ଓଲଟା ପାଲଟା ଦେଖିବା ଆଉ ଗୋଟେ କଙ୍କାଳ ଭାଟି ହଁ ଓଲଟା ପାଲଟା ଗୋଟା ଶିଖେଇ ଦେବି ଆଉ କିଛି ଟିକେ କହିବିନି। ଶିଖେଇ ଦିଅ ଟିକେ ହେଇ ପବନ ପରିଷ୍କାର ହେଲେ ସିନା ପବନ ଯିବ ଏପଟ ସେପଟ ଆଚ୍ଛା ହବ। ବଡ ଭାଇ ତମେ ଏତେ ଅପରିଷ୍କାର ଅପରିଷ୍କାର ନୁହଁ ଗୋଟେ ପବନଟା ଯାଉଛି ପୁରା ପରିଷ୍କାର କରାହଉଛି ହଁ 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 ଉଚ୍ଚରା ଏଇଟା ହେଲା କଙ୍କାଳ ଭାଟି ହଁ ନାଇଁ ଓଲଟା ପାଲଟା ତମଠୁ ଯୋଗ ଶିଖିବେ ଯୋଗ ଶିଖିବି ଆଁ? ତମକୁ ପୁତ ହଁ ତମକୁ ଦେଖିଲେ ଜଣା ପଡୁଛି ତମେ କେମିତି ଯୋଗ ଶିଖେଇବ ହଁ ହଁ ଏ ବସ ଆମେ ଏଇଠି ନ ଶିଖିଲେ ନାଇଁ ଆମେ ପଇସା ନେଇକି ଦରକାର ପଳେଇବୁ। ନାହିଁ ଆମର ଯୋଗ ଶିଖିବା ଏଇଠି ବସ ଆମେ ପଇସା ନେଇକି ପଳେଇବୁ ହଁ ନ ଶିଖିଲେ ନାଇଁ किए कहे हेलो हाय किए कहे बाय बाय किए मगे पता ठिकाना किए कहे हेलो हाय किए कहे बाय बाय बस के ते दीवाना किए कहे हेलो हाय किए कहे बाय बाय किए कहे के ते ठिकाना किए कहे हेलो हाय किए कहे बाय बाय बस के ते दीवाना चंदेरी हिले सी मो बिजली ही वसी चंदेरी हिले सी मो बिजली रते चंदेरी हिले सी मो बिजली ही वसी जलमान मौका न झुमका मुइता लालपन बीबी मुइता लालपन बीबी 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 है मुइता लालपन बीबी किए है वो तेरी हाथ क्या ମଶା ଭୁଲିବେନି ମୋର ଚିହ୍ନ ହେଲା ଛୁଞ୍ଚି ସୀତା ଚିହ୍ନ ଆଜ୍ଞା ଭୁଲିବେନି କି ଆଜ୍ଞା ନମସ୍କାର ଆଚ୍ଛା ଆପଣଙ୍କର ସବୁ ଯୋଉ ଚାରିଟା ସମସ୍ୟା ଅଛି ମୁଁ ସବୁ ଦୂର କରିଦେବି ବଡ ଭାଇ ହଁ ତମେ କିଏ କି ମୁଁ ମେଲେ ଠିଆ ହେଇଛି ମେଲେ ନୁହଁରେ ଏମଏଲଏ କହୁନା ଏମଏଲଏ ରେ ଠିଆ ହେଇଛ ମୋ ଚିହ୍ନ ଛୁଞ୍ଚି ସୂତା ଚିହ୍ନ ତମ ଚିହ୍ନ ଛୁଞ୍ଚି ସୂତା ଆଚ୍ଛା ଭୁଲିବେନି ମଉସା ମାନେ ହଁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଲାଗିଲା ମୁଁ ଏଥର ଇଲେକ୍ସନରେ ଯଦି ପାଇବି ଇଲେକ୍ସନରେ ହଁ ସେଇ ସିଲେକ୍ସନରେ ଯଦି ପାଇବି ଆଉ ଚାରିଟା କଣ ଚାରିଟା ପୂର୍ଣ୍ଣ କରିବ ରଖେଇଦେବିନି ରୁଅ ଆଚ୍ଛା ରଖେଇଦେବିନି କୂଅ କୁହ ରଖେଇଦେବିନି ସୁଅ କୁହ ରଖେଇଦେବିନି ଝିଅ କଣ ଏ କଥା ତ ବୁଝି ହେଲାନି ଆଚ୍ଛା ଏ କଥା ବୁଝି ହେଲାନି ବୁଝିପାରିଲେନି ନା ମାନେ ରୁଅ ରଖେଇଦେବି ନା ମାନେ ଗାଁ ଗହଳି ଆଉ ଯେତେ ରୁଅ ଟାହିଲି ଘର ଅଛି ସବୁ ଢଳେଇ ଛାତ କରିଦେବି ଅଣ୍ଡିରା ଆବାସ କରିଦେବି ଇନ୍ଦିରା ବାକ୍ସ ସେଇଟା କରିଦେବି ହଁ ସୁଅ ରଖେଇଦେବିନି ଛୁଅ ମାନେ ମାନେ ପିଲାମାନେ ସ୍କୁଲ ଯିବାକୁ ସବୁ କାଦୁଅ ପାଣି ଯାଉଛନ୍ତି ଯାଇପାରୁନାହାନ୍ତି ମାନେ ରାସ୍ତା କରିଦବ ରାସ୍ତା କରିଦେବି ପିଚୁ। ଓଭର ବ୍ରିଜ କରିଦେବି ଆଚ୍ଛା ସୁଅ ରଖେଇଦେବିନି ଆଚ୍ଛା କୂଅ ରଖେଇଦେବିନି କୂଅ ରଖେଇଦବନି ମାନେ ମାନେ କୂଅରୁ ମାନେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକମାନେ କାଢୁନାହାନ୍ତି ପାଣି କାଢି କାଢି ଅଣ୍ଟା ବିନ୍ଧୁଛି अच्छा अच्छा ସେ କଣ କରିବି ଉପରେ ଗୋଟେ ପାଣି ସେଟ୍ କରିଦେବି ସେ ସେମିତି ପାଣିରେ ସବୁ ସୁଇଚ୍ ମାରିଲେ ଖାଲି ପାଣି ବାହାରିବ କୂଅ ରଖେଇଦେବିନି अरे सुंदर कथा ହଁ ସୁନ୍ଦର କଥା हाँ ଝିଅ ରଖେଇଦେବିନି हाँ ଝିଅ ମାନେ ଆପଣ ମାନଙ୍କ ଗାଁରେ କେହି ଝିଅ ଆଉ ରହିବେନି ଆଚ୍ଛା ଝିଅ କାହିଁକି ରଖେଇଦବନି ମାନେ କୁଆଡେ ଯିବେନି ହଁ ସବୁ ଏନଗେଜମେଣ୍ଟ କରିଦେବି अच्छा ଏନଗେଜ କରେଇଦେବି ହଁ ସବୁ ଆନ୍ଧାରୁ ଆଣିବି ଚିଙ୍ଗୁଡି କୂଅ ପୋଖରୀ ଖୋଳିଦେବି ସେଇ ଆନ୍ଧା ଚିଙ୍ଗୁଡି ନିଶ ବାଛି ବାଛି ସବୁ ସପ୍ଲାଏ ହବ ଫରେନ୍ ବାଗେଇକି ତମ ଶହେ ଆଣି ଦେଖିବ ଶହେ ହଁ ଆଣି ସହ ସମସ୍ତେ ସବୁ ପୋଷ୍ଟିଂ ହେଇଯିବେ ଗୋଷ୍ଠୀ ହେଇଯିବ ଏ ସବୁ ଅସୁବିଧା ସବୁ ଦୂର ଆଚ୍ଛା କରିଦେବି ତମେ ମୁଁ ସବୁ ଯଦି କରିପାରିବ ମେଲରେ ଠିଆ ବଡ ଭାଇ ମେଲରେ ପାଇଲେ ତମକୁ ଦେଖିଲେ ଲାଗୁଛି ତମେ ସବୁ କରିପାରିବ ମଲା ମୋ ଫିଗର ବସ ହଁ